भागवान। खोल दे ना कुंडा। यो ले, कोनी बोल, बुड्ढी हो गई ना, कुंडा कोनी खोलण आंदा। यो दिख रहा है, खोलना तो आवे है। न्यू करके न्यू खेंच ले, जर लाग गया इसको। और के को थी? आग ला और खोल दे, मैं गेर का हूँ इतने। कट्ठे कर द्यां, ट्रैक्टर आला को ऊपर का तार देगा इनका। ठीक है, क्यों तार देगा? दिखते कोनी। अरे, ये कौन उरा बैठा रहेगा रात में, बेरात को काढण कुढण, नहीं ना उन्हें नाच पात के तोड़ के, एक तो तोड़े रखा है। ले ल्याऊं के? रहण दे, कुंडे कोड़ की छोड़ दे तू। खोल दिया। अरे ही माटी कर दे इकट्ठे सारे। और वो ट्रैक्टर आला कद मर रहा है, कढाणी कोनी गए, फेर बूंदा बांदी। वो न्यू कहा था, वो अच्छा ना काढूंगा। उसके बाद मजदूर मजदूर चले गए थे। बता, उसके के बीघे तो अपने बीघे नुकसान होगा, किमे तो देइए थोड़ी थी राम ने। ओहो, लेक्चरर साहब तो आड़े ऑफिस में बैठे सै, वे ढांडी तेरे जी ने रोती होंगी प्यासी मरती। भाभी, इब पाणी प्या के आई हूँ, अर माँ कह के गई थी कि सारा काम करके थोड़ी देर पढ़ लिए। अच्छा, पढ़ लिए, ये पढ़े तो के बन जागा? आखिरी में टिक्कड़ ए पाथणे तने, और किमे बस की ना है तेरे। भाभी, तू ना चाहती के मैं पढ़ लिख के कामयाब हो जाऊं? तने तो बेरा ही है, बाबू मेरी पढ़ाई पे कितना खर्चा लगाण लाग रहा है। ए खामखा का ए खर्चा लगवाण लाग रही है, और तू ही पढ़ाई की आड़ ने लेके ने किसे टिंगर ने लेके फुर जागी, और वे देखते रह जांगे तने। भाभी, देख, और सारी बात ठीक सै, काम करवा ले, चाहे पढ़ण भी मत दे, मेरे कोए आट कोना, पर मेरे चरित्र पे आंगली मत ठावे। मेरे माँ बाप ने इसे संस्कार ना दे रखे जो उनकी इज्जत का दाग लगाऊंगी मैं। जो घर ने जितनी संस्कारी बनाया करे ने, उसके कर्म उतने ही खोटे पाया करे। भाभी, तेरे तो शर्म लिहाज रहे ना रही, बोलती आनी थोड़ी तो शर्मा ले। जै इसा कुछ हो गया तो तू के इस घर में कोनी, तेरी के इज्जत कोनी जावे? ए मेरे तो पहले तेरे भाई की जागी या तेरे बाप की जागी, नू तो देख ले। और सारी हाण इस किताब ने ठा के ना बैठी रह, अगर घर में काम भी करवा लिया कर मेरे गेल्या। यो ही तो रोना है कि मैं तने ठाली बैठी कोना सुहाती, मैं पढ़ती कोना सुहाती। अरे नू राजी होया करे घर के कि म्हारी छोरी पढ़ लिख के कामयाब हो जाएगी ना, तो म्हारा खर्चा लगाना सफल हो जाओगा। पर तू तो एक आंख देख के राजी कोना मने। तो क्या आंख देख के राजी रहूं तने? नू कहा करे, ननद तो गेल्या बराबर का काम करवाया करे भाभी गेल्या, पर तू तो सींग फंसा के तैयार रहे मेरी गेल्या। कौन सा काम ना करती भाभी? तने कौन सा खेत कमा लिया? वो तड़के बूढ़ा बरड़ाण लाग रहा था काम ने देख के। कामचोर तो थम सो ए सारे, जै इसी कमावणी थी तो गेल्या क्यों ना गई उसके काम करवाण खातर? नू को बता, सरसम कढ़वाणी है, किते पाइप कट्ठे करने हैं, किते किम्मे करना है, किते किम्मे करना है। भाभी, जै इतनी बड्डे बुड्ढे की इज्जत करनी जाणे है, तो दो बेटे हैं उसके बराबर के, कहती क्यों ना मेरे भाई ने, गैल जाके खेत में काम करवावे। शर्म तो तमने आनी चाहिए कि बूढ़ा आदमी एकला खेत कमावे है। मैं तो आखिर में फिर भी बेटी हूँ उसकी। अच्छा, तू बेटी सै, एक बात बता, फिर बेटा ड्यूटी करे, घर ने संभाले, यो एक काम रह गया। फिर तेरे इन चिथड़ा पर रुपये लगाओ, यो एक काम सै उसमें। तने नू तो दिखता ना होगा, मौसम खराब हो रहा है, खेत में चली जाऊंगी, सरसम कटवाण लाग रहा है, मींह बरस गया, दाणे आले हो जाएंगे। भाभी, इबे ट्रैक्टर कोनी आया सरसम काटण खातर, और मेरे माँ बाबू ने सारा इंतजाम कर रखा है। तो ट्रैक्टर ना आवे, इतना चली जा ना तू, और के मेरा बरसण लाग जाएगा, भरोसा है? आगे उधर तो बता दे बरसेगा। नू कह दे ने, दो घड़ी पढ़ती भी ना सुहाती तने। हाँ, लिकड़ जा आड़े ते, और काम करवा के सारा जब आइए घर ने, तेरे मैं बैठाऊंगी घर ने ठाली। लिकड़ के तो कित जाऊंगी, बाकी तेरे घर का धंधा सारा फूकूंगी भी। हाँ, करेगी और कौन करेगा? फ्री में आड़े का टिक्कड़ पोक पोक देती रहूं और तू ठोकती रहे, यो एक काम सै। सब न्यू। पैसे के लाख लाग रही है, और कोनी के कोई ट्रैक्टर आला गाम में। ले, एक आदमी तो करवाया रे खेती देख बाड़ी। आगा देख ले, इसे चाल जाएंगे तेरे डांसरे, फिर बैठ जाएगा खाट पे। चाल रहे सै डांसरे तो कर्मा में चाल रहे सै, कोड़े भुगतने पड़ रहे। हमारी के उम्र सै। खोल ल्याऊं के और? हाँ, खोल दे, सारे इकट्ठे करने हैं, कर देंगे। सै तो काम गाभरू बाळकां के ये करने पड़ रहे बुढ़ापा में हमने। आए मंजीता, ए, तू क्यां खातर चाल आई? न्यू कही थी बेटी घरां पढ़ लिए। बाबू, तम एकले खेत में लाग रहे थे, ज्यां करके आ गई, और एकली ने मेरी भाभी बसण भी तो कोन देवे। अच्छा, तो तेरी भाभी गैल घुल के फिर आई है। आए बेटी, तने बेरा सै निरभाग सै, दो कह देंदी, सुन लेंदी, अपने अक्षर तो देख लेंदी बैठ के। बाबू, कितने सुन ले, खसिए राखे है वा। भाई, न्यू कहा करें बेटी, निरभाग जाम भी जा, आ भी जा, अपणा बा बहू निरभाग आ री सै, भुगतणी पड़ेगी, किते काढ कोनी सकदे। मंजीता ए रोटी ले आई है? हाँ माँ, रोटी ले आई है। और? वो बहू नै काढ दी, जीण दे सै के वा। बहू नै काढ दी, क्यां तै? ए, उरे सी आ जा। तन्ने बेरा है, उसकी आदत खराब है। आदत खराब है, यो के मतलब है बेरे? न्यू डरेगी ना, हमें कद लग रवांगे? स्यामी हो ले। दंगाले मत ना, और अड़ोसी पड़ोसी सुणदा होगा, खेत में दुनिया आ रही सही। फिर सुणे जाएंगे, कड़िए नी दूर लाग रहे हो तो। ए बेटी, इसा सेला कड़े बैठा जा मेरे पे। हाय, थक लिए बेटे। अरे मारे। अरे एक बात कहूँ, छोरी नै अच्छी सीख दिया करे, उल्टी सीख कोनी दिया करदे। वा इसते बड्डी सै, कोई नै कह दी तो के माड़ी होगी। ठीक सै बेटी, हम चालां नै, जब चाल पड़िए। या उसनै भी सोचणी चाहिए, या छोटी है, उसकी बेटियां बरगी है, वा क्यां तै कोनी सोचदी जो हमें सोचां। एक बात बता, वा ना सोचे तो तू भी ना सोचे के? तू भी न्यू लठ बजाओगी के? लठ कोनी बजांदी, न्यू कहा करां बात नै बात मोड़्या करे है, जिसी वो बोले ना उसी ए बोलेगी ना, जद वो डटेगी। डट जा, डट जा, मतना ढूंढ का नाश करे। बाबू, कोना बोलूं किमे भी, मत चिंता करे। हैं? एक तो या पढ़ाई करे, घर के काम करे, फिर उसकी सुणे, क्यों? अरे कहण नै हम बोले कोनी, कहणा तो हम भी जाणां हां, पर म्हारी बेटी कंवारी बैठी है, अर जिस माँ बाप की बेटी कंवारी बैठी हो ना, वो किमे बोल ना सक्या करे। बाबू, तू चिंता ना करे, जितने दुख तू आज मेरी खातर देखण लाग रहा है ना, मैं पढ़ लिख के नौकरी लाग के तेरे सारे दुख दूर कर दूंगी। किसे की ना सुणन दूं मेरे बाबू नै। ए बेटी, म्हारे तो कर्मां में दुख लिख राख्या है, सुख लिख राख्या है, वो हमनै भुगतना सै। बस पढ़ लिख के ना थारी जिंदगी संवर जा ना, तो हमनै सुख ए सुख सै बेटी। पढ़ाई खातर चैन भी चाहिए, टेम भी चाहिए, हैं? अर यो दिमाग सही भी चाहिए, वा रहण तो कोनी देंदी। एक बात बताऊं, देख, सूखे पेड़ कद्दे ना झुक्या करे, कोनी झुके ना, अर फलदार पेड़ झुक्या करे, क्योंकि उनके बोझ तै। मैं तेरे बाबू के करके चुप हो रही हूँ, तेरा करके। नहीं लड़ना मन्नै भी आ, मैं उसनै इसी इसी सुणाई द्यूं के वो आड़े तै झोला ठा के नै पीर बैठ जा, फिर करूँ के? बेटी, हाथ बंध रहे हैं। जा, तू चाल छोरी गेल, मैं ये करके आऊँ हूँ, पांच चार एक पाइप और रह रहे हैं, वो कट्ठे कर दूँ हूँ। बाबू, या सिरसम कद कट्ठी करोगे? बेटी, वो ट्रैक्टर वाला काढ देंगे, वो आप कर लेंगे, नहीं लाता वो हम साथ के साथ आप कढवा देंगे। ले, छोरी नै तो सरसम की भी सोच है, आड़े भी आगी, और वो अगर हाँ बेटी उसनै क्यां की नहीं सोच। चलो घर नै, खड़ी हो गई, मतना टाइम खराब करे, मैं ये पाइप पड़े करके आऊँ हूँ। रोटी बनाओ, तावळा आइए। तावळा आऊँ बेटी, ये पांच सात एक पाइप और रह रहे हैं। असल में आए जा, तड़के कर लिया, जो सिरसम लिकड़ाई, तू ये पंप कट्ठी कर दिए। चाल ले। आ जा, रोटी का टेम हो रहा है। के मन है, ये 5-10 पाइप और रह थे, कर आंदा। इन कंपनी आळां नै भी खून ए खा लिया। जब हाफ डे करणा था, तो मेरे साले छुट्टी नहीं कर देंदे, खामखा तेल फूके जाओ। हाफ डे क्यां तै करे आज, के बात होगी? अरे बेरा ना किसके क्या आग लगी। तू न्यू बता, मंजीता कड़ै जा रही है? खेत में जा रही है काम करवाणे खातर। काम करवाणे खातर? और तो फिर आड़े के करेगी? क्यों, पढ़ना कोनी उसके, पेपर आ रहे? पेपर आए रहेंगे, काम भी जरूरी है। मैं कितना करूं, न्यू तो देख ले। तेरा दिमाग खराब हो रहा है के? घर का कितना कर ले है तू, हैं? वो करवावै भी है, और फिर खेत में क्या काम है उसका, जब पढ़ण का काम है? सरसम कढवाण लाग रहे हैं माँ और बाबू। बाबू तो सुबेरे मेरे आगे न्यू कहवै था, ट्रैक्टर आळा शाम नै काढेगा सरसम। न्यू बता, सांझ का किमे मुहूर्त सै, अक सांझ नै लिकड़ेगी? दिन में बुला लेंगे ट्रैक्टर आळे नै, दिन में लिकड़ जाएगी, और सांझ नै घर के भतेरे काम हो जा सै। वो ट्रैक्टर आळा ठाली कोनी, अक म्हारे काम खातर ठाली बैठा है, उन्नै 100 काम है, अर वा छोरी काढ दी, तन्नै तो कती शर्म कोनी। वो माँ बाबू भी काढे राखै है, our new बताओ कुलदीप कड़ै है? कुलदीप मन्नै के बेरा, आड़ै तो आएंगे ना गोबर खाता। तन्नै क्यां का बेरा भी है, तू अपणा अपणा ध्यान राखे रह है, और घर में तन्नै किसे की परवाह कोनी, कौन कित जा, कौन नहीं। कल वो रोड पे के साधन तळै आ गया, कौन भुगतेगा? फिर मन्नै ठेका ठा रखा है, तेरे माँ बाबू भुगतेंगे। गैल गैल क्यों कोन राखै? इब मैं उस बटेऊ गेल गैल गैल हांडूंगी, यो एक काम रह रहा बस मन्नै। अच्छा, मतलब तू इस घर की किम्मे कोन लागदी, तन्नै किसे का ध्यान नहीं रखना। घर संभालण लाग रही हूँ, थोड़ा है के और ढूंढ। इब सफाई करनी तन्नै बेरा, एक दिन सफाई कर ले ना। बता, कह दूं मैं किमे, फिर नू करा, नू बोल रहा है तू। चिल्लावै ना, तू एकली कोनी करदी काम, ठीक सै, सबका काम है घर में। कौन करे है काम, और तू बता दे। ओहो, औरां के घर चाल रहे हैं, मांग के खाते होंगे और तो तू ये कमा के खा रही है। आड़े की बात करूं मैं, पड़ोसियां की बात ना करती। पड़ोसियां की क्यों ना करते, हैं? वो बाबू और सवेरे लिकड़ के जा खेत में। फिर लिकड़ के जा तो अपनी गोज में रुपये घाले है, न्यूए जा है। तन्नै खाण नै कोनी मिलदा, हैं? मैं कमाण लाग रहा तेरे खातर, मैं कोनी कमांदा? मेरे खातर ना कमाता, अपनी भाण की पढ़ाई खातर कमावै सै। कुएं के किताबां में रपिये सारे जा हैं। तन्नै तो उसतै दिक्कत है, अक वा अपण क्यूकर रही है। तो खामखा के क्यों रपिये लगा रहे तू? क्यों खामखा क्यों लगाऊं हूँ? मन्नै क्या दी, सौ बात की एक बात सै, या तो तू अपनी भाण नै चुन ले या मन्नै चुन ले, एक चुन ले। बात सुणे, मन्नै तेरी जगह तू सही अर वा अपनी जगह सही है, समझ गई? दोनों हाथ सैं मन्नै। दोनों हाथां में लाडू ना ले, मन्नै स्पष्ट फैसला चाहिए। मेरी बात सुणे, परिवार तै जलना नहीं, प्यार करना सीख ले। तू के चाहवै है, तेरी माँ, बाप, भाण, भाई, इनके आगे नौकर बन के काम करूं? मेरे बस की ना है, ठीक सै, अर खड़ा हो जा आड़े तै, मन्नै तय करण दे लत्यां की। कळी यारी पल्लै पड़गी, न्यू कोनी कहा है, चाल के मिला दूं। हाँ, थारी गुलामी करूं मैं, यो ए काम रह रहा मन्नै। ले, वो जयबीर भी मिल गया। कह दिया ना, सांझ काला 4 बजे काढांगे, या भी नश्ताई होगी। 4 बजे चाल पड़ांगे। आ जाएगा तो तसल्ली। ले। ओ, के करण लाग रहा है? तन्नै न्यू कह के गया? बैठ, बैठ, गाड़ी लेट आज। अरे। भाई, आज अपने घर नै चलांगा। बुड्ढा बैठ ले। अरे ओ ड्राइवर साहब, रोक इस गाड़ी नै, रोक एक बार। थाम, तेरे तै काम सै। बैठी, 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 बैठी। अरे रोक ले, लाग जाएगी कितै। मैं न्यू कहूँ था, तन्नै मैं न्यू कह के गया था, घणा री छोड़ियो बंदे। गाड़ी छोड़, गाड़ी छोड़ मेरी, गाड़ी, गाड़ी छोड़। मेरी गाड़ी छोड़। ले, एक बार आराम तै डट जा। तन्नै न्यू कह के गया था मैं, गाल में मत ना लिकड़िए, कोए डांगर ढोर मार देगा। ये बहू नै कती न्यू नहीं, आग मार देगा। उसको ना मत मर जा। चल। ओ भाई, तेरी आ गाड़ी हमने बुकिंग कर ली, चाल म्हारा घर नै छोड़। चल। बैठ, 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 बैठ। अरे, बैठ लिए, चाल घर नै। बैठ। इसका ना, एक आधी जुत्ती ना मार लूं, इतना गिर। गिर, मार। गिर, गिर इन्हें। हैं? मानता कोनी, गिर इन्हें नीचे। छोड़। मेरी गाड़ी है। मेरी गाड़ी है। छोड़ इन्हें। छोड़ दे। मेरी गाड़ी। चल, चल, चल। मार, मार, मार। मैं बैठूं, चल अपने चल घर में। चल, गाड़ी में बैठ, चल, चल, अपने घर। अरे, छोरा, वो डांगर इस खेत में आ जाएगा। चल, घर नै हो ले। माँ, माँ। हट मुझे। नहीं, गाड़ी, गाड़ी, गाड़ी। चल। चल, आगे ले। नहीं, तो अपने गाड़ी नहीं। मत ना करे। चल, खड़ा हो, घर नै दूंगा नई गाड़ी तन्नै। चल, नई गाड़ी दूंगा घर नै, चल। देखिए क्या हाल बना दिया। आज अब बांध दूंगा बेल तै। मार देगा, कोई चल। मार देगा तन्नै। आ तानिया, रोटी बना लियो, जे तेरा बाबू भी आ रहा खेत में तै, लगा दे खा लें। अच्छा, यो ए काम रह रहा मन्नै। थारे मांडे पो पो के पांच पांच का थमनै दिए जाऊं, थम बसड़े जाओगे बैठे बैठे। हाय, रोटी टूक क्या है, बहू का काम हो है, और क्या नौकरनी ला रोटी पा खातर है? तै कम ला, मेरे बस की ना है थारी रोटी पोणी। आगी बात समझ में? या बात करे तू गलत बेबे, हैं? कोई रोटी नहीं पाऊंगी तो और कौन पाओगा? तेरे हाड़ पा टूट रहे हैं, अब तू जाकर न सारा काम कर ले, खेतां का भी सारा, तो रोटी पोणे में तेरा आंग लागे है। ना, फिर तो तू कुंडली को आवा, सारे काम हम कर ले, तेरी धोक मारांगे, तारती तारांगे। किम्मे कर ले, धोक मार ले, तैयार, कर ले। तार ले, मैं तैयार सूं। हाँ, तू तो तैयार है, तू आप भूखी रह है, तेरे जी ना हो, चीज बना के खा लो तू। फिर बनाऊं सूं और जब खाऊं, और मेरा लोग कमावे सै, नौकरी करे है, ठीक। मेरी बात सुन ले, बेटा ब्याह है ना, कोई भी माँ बाप है, न्यू ए सोच के ब्याह है, घर के काम करेगी, रोटी टुक्का करेगी, म्हारी सेवा करेगी, ना कि म्हारे स्यामी बोलेगी। तू तो बड़ी जबान टूट रही है बेबे तेरी तो। हाँ, मेरी जबान टूट रही है, थम तै किमे कहंदे कोन्या मन्नै, किमे करते कोन्या, मेरे कल टीसबाजी, मुंह बड़बड़ाए जाऊं मैं तो। ये टीसबाजी कर दी, काम की कही यार, बहू ने काम की कह दिया करे, बिना कहे कर लेंदी तू। क्यों, अपनी छोरी ने क्यों कोन कहवे? आए? काम की, क्यों? अगले साल, अगले घर जाओगी वा, तो के काम करेगी वा? अगर काम करना आवेगा, जब तक करेगी ना, गाल दबाओगी छोटा। हाँ, वो तेरे लिछण देख देख कर घर लड़ाई करेगी। मन्ने कोनी सिखा रखी किमे भी। हाँ, ना सिखा रखी तो सिखा ले अपनी ने। और पो ले अपने आप, या गैस पड़ी और यो सिलेंडर पड़ा, चाहे तो बैठ जा तू। एक तो तू सिर में गला लिकड़्या कर, बड़ा हाल हुआ, बोलना सीख ले, प्यार तै बोलना सीख ले। या जबान तो माणस ने गधा चढ़ा दे, या एक घोड़ा चढ़ा दे। हाँ, तो फिर मेरे को के सिखावे है? मन्ने ना सीखनी है, दो जोड़ के आगा हाथ। मेरा तो जी कर रहा है अपना नमकीन चावल खाने। हाँ। अपना पतीला धो के मैं तो एक मुट्ठी नमकीन चावल बनाऊंगी अपने। मेरा तो जी होटल में खाणा करा है, तू तो लुगाइयां म्ह तै है, अरे बसणा है, उजड़ना कोनी। फिर? हाँ। तेरे तै कमाई थोड़ी ना मांगू मैं। अब तेरे तै रपिये मांगूंगी, होटल में खाण नै जी करेगा तो मेरा लोग देगा रपिये, मेरा लोग खुआ के ल्यागा। और लोग है, तेरा बाप कद ले आई है, वो लोग मेरा बेटा है, मन्ने पाल पोस के तेरे तै सौंप दिया, आज वो तेरा हो गया। क्यों, तू भी तो किसे का बेटा लिए बैठी है। तू करे फालतू की बात है, मैं किसे का बेटा ले बैठी हूँ ना, पूरे आदर सम्मान सब किमे उसकी इज्जत रख रखी है मन्ने। हाँ, तो फिर रख रखी तो मैं कौन सी खंडांदी हांडू हूँ? खंडाना मन्ने मेरा इतना बर्दाश्त करे, हाँ, सारा दिन तू एक लाठी हांके तो उतना बोलण का सूर नहीं। हाँ, थम ना बोलण का सूर, तू देख ले ना अपने आप ने, तू नू कहवे मैं बहू तै बात करूँ, तू नू बहू तै बात करे के कोई? बात है, बहू तै बात इसी करे, लुगाई चोटी पकड़ के घुमा दे, अब तो तने फिर भी बर्दाश्त कर रहे। हाँ, बर्दाश्त कर रहे हैं, हाथ तो लगा के दिखाओ कोई, हाथ तोड़ दूँ। हाँ, मैं इतने वो कोनी पागल है, जो तन्ने पीटांगे, तन्ने कह तेरा मार दिया, सब ईत का मार दिया। हाँ, तो बस तो फिर बेहूदी है। हाँ, बेहूदी मैं क्यों सूं बेहूदी? तू और तेरी छोरी, और तेरा लोग बेहूदा। मैं न्यू कहूँ तानिया, फालतू ना बोले, बाहर पड़ोसी सुणे है। हाँ, सुणन दे। थारे के इज्जत सै थारे? क्या तो सुनेंगे तो थारी बेइज्जती होगी। नहीं। सबने बेरा ये बहू ने जी डाल रखा है। हाँ, बेरा है सबने, बहू घर में के कर रही है, हैं? हाँ। और खेत में कमावां, घर में कमावां, क्या तो इज्जत कोनी, कुर्सी उल्टे काम है हमारे, काम नाम देख्या तो ना म्हारा, भाई ये सही आदमी कोनी। अरे मेरे गैल जिसी करो, मेरा बेरा ही है। हाँ। कितना नाम देखण की तो मेरे तो इतना टाइम ना है, अरे। तेरा नाम देखण जाऊंगी मैं कितना है। ए, नहीं बेरा, तू म्हारे गैल किसी कर रही है। और छोरी ने तो तू न्यू सोचा या तड़का जांदी, आज भी यार ब्याह भी नहीं करे, भाज्या। इसे संस्कार मन्ने दिए कोनी। अरे मैं क्यों कहूंगी थारी छोरी भाजो? हाँ। आज तो भाज जाएगी, आजकल के लक्षण देख के। ए, रहण दे। ठीक है। तो तेरा रोए बाजार रोटी पानी होता कोई दे नहीं, पोका खावांगे, भूखी तो मरां कोनी। हाँ, तो फिर पो ले। की गलत शान करे सै? पो। तेरा सकरा रखी है। हाँ। नहीं छोड़ रखी है, पूछ कर जाओ, अब नहीं देता है। हाँ, पूछ लिया। ले भाई, आ तो टमाटर प्याज की चटनी न्यारी स्वाद लागे लासी गैल। छक लिए। बाबू। मंजीता, आ गई तू कॉलेज में तै? हाँ, के करण लाग रहे हो यो? ए, बेटी, वा बाड़ी चोभ के आए थे, जाम री कोनी सारी। अर इब आण के तेरी माँ तो ओसणन लागी चून। अरे मखा इतना मैं काट लूँ टमाटर प्याज, या मैं काटूंगा, रुक जा, तू आई है कॉलेज में तै। फिर के होगा बाबू, तू ए काटता अच्छा लागे है के? नू सोच, कोई गाम का आदमी आ जा तो के कहे वो तने? ए, गाम का आदमी के कहा बेटी, को गलत काम करण लाग रह्या सूं, घर का ही तो काम करण लाग रह्या सूं। बाबू, काम तो बेशक घर का है, पर इसमें काट ले। मर्द माणसां के काम अच्छे ना लाग्या करें। अच्छे ना बेटी, काम अच्छा होना चाहिए। बता, कौन सा बुरा थोड़ी कर रहे हैं हम? अपना घर का काम करण में कोई शर्म कोनी होंदी। बाबू, शर्म तो कोनी होंदी, छोरे के बहू है, पछे गाम आले लोग के कहेंगे कि वो तो है ना इतना बड्डा तुर्रा बांधे हांडे जावे है, और वो घर में बहू आ रही है ना, फिर भी घर का काम आप करे है। हाँ बेटी, तन्ने लागे अपने घर में बहू आ रही है, हैं? बाबू, लागता कोनी, पर दुनिया की नजर में तो आ रही है, उनकी नजर में थोड़ी बंद कर सके है। बस बेटी, दिखावे के रिश्ते करण तै कोई फायदा कोनी होंदा। अपना आपा मारे सुरग दिखे सै, और हमने म्हारा आपा आपा मारना पड़ेगा सुरग देखण खातर। बाबू, अपनी इज्जत बचाण खातर दिखावा करना पड़ जाया करे। ठीक है बेटी, इसा दिखावा का भी के करांगे, हैं? कुलड़ी में गुड़ ना फूट्या करे, एक दिन एक दिन कुलड़ी फूट जाया करे। अरे बाबू, नू बता, वो सिरसे में आला के रहा? देख, फीस भरनी है, रोज टोके है मास्टर। ए बेटी, वो बाणिये नै इसा नकटन दे दी इबके सरसम। दोनों टेम जूती तुड़ाऊं। घर तै दाणे तुलवा दिए, अर इब रसीद नहीं देंदा। कदे तो जाके वो टेलीफोन कोनी ठांदा, कदे वो पांदा कोनी, अर पावे तो न्यू कह दे है, आज सांझ नै तो पक्का पहुंचा दूंगा, अर फिर उसका नाम कोई ना पावे। बाबू, क्लास में भी ना बड़न देंगे अगर 2 दिन और फीस ना भरी तो। ए बेटी, गया था आज खेत में, आया जी दांद दांद था, जी न्यू कह था, आज सांझ नै पक्के ले जाइए ताऊ। ले, राम की सूं, बोला झूठ कौन बोलता। देखो बेटी, के बेरा उसने राम की सूं साची खा ली हो और अपने पैसे दे दे। या तो सही बाबू। घणे ना, हाथ पां जोड़ के तेरी फीस जोगे तो जरूर ल्याऊंगा। ठीक सै। ठीक सै। अर पेपर कै तारीख तै है थारे? बाबू, पेपर भी 21 तारीख तै हैं। 21 तारीख तै ना, पढ़ाई पर जोर दे दे बावली, म्हारी चिंता छोड़ के, अरे घर बासे का यो जो राम रोला चाल रहा ना, इसने छोड़ दे बेटी, और पढ़ाई पर ध्यान ला ले तू। बाबू, मैं तो बतेरा छोड़ दूं, आगे ताण के कोई बोले है, जब के करूं, के बोलण की टाल कर दूं? इब कानां में कोई किमे कहेगा, तो के पढ़ाई में ध्यान लाग रहे है? बावली, एक चुप सौ आना नै राया करे। बेरा है तन्ने? चुप रहण में फायदा बेटी। बाबू, चुप तो रहूं, पर ध्यान तो भटक जावे है। ध्यान नै एक जगह क्यूकर राखूं? ध्यान नै एक जगह राखणा तो सब तै बड़ी पढ़ाई सै। आदमी ना कोई किम्मे करे जाओ, लेकिन अपणा ध्यान अपणे लक्ष्य पर लगाए राखणा चाहिए। अर आदमी नै जबान तै उल्टा जवाब देणा जरूरी कोनी होंदा बेटी, उसकी कामयाबी भी उसनै जवाब दिया करै, जो आज उल्टा बोल रहा है। समझ गई होगी ना मैं के कहणा चाहूँ? बाबू, समझ गई मैं, पर जो किस्मत में है ना, उसनै कोई कोनी टाल सकता। आए, इसका मतलब म्हारी किस्मत में डले ढोणे लिख राखे सैं के? बाबू, या बात कद कही है मन्नै? मन्नै तो घर की किस्मत बताई है, जो अपणी किस्मत में भाभी थी, घर की इतनी किस्मत भी किसी की कदर कोना करती। घर की किस्मत बेटी गैल होया करै। जिस घर की बेटी सुखी है ना, वो घर तो आप सुखी है, चाहे उसमें कितने दुख हो। बाबू, तेरी बेटी इसा टेम लेके आओगी कि तम भी सुखी रहोगे, मैं एकली ना। देखो भाई, हम तो उस दिन की आस लगाए बैठे सां, अर जिद्दे इतना काम धंधा करणा पड़ रहा सै ना बेटी, बहू नै सर रहा, हमनै कोनी सर ज्या के, हैं? 6000 रुपये पेंशन मिलण लाग रही, आराम तै बैठ के हम भी खा सकां हां। या तो सही बाबू, नू कह्या करै, घर देख के खाइए अर पड़ोसी देख के कमाइए। बेटी, तन्नै ब्याहवांगे ना, इतने इतना लाग रहे हम कमाण, ठीक है? पाछा अपणा बैठ के खावांगे, अर ये खूड नै द्यांगे दे, अपणा किम्मे करांगे, कर लेंगे। या तो सही बात। हमनै तो घणी जरूरत कोनी। देख। एक यो टिंगर सै, बावळा बेटा, हांडे जागा। आज भी इननै कहा सब किम्मे अर काल नै भी इननै कह रहणा है, तो मेरी ओड़ तै कद्दे दे दे बाबू, मेरे कोई आंट ना है। ये देणा तो इनतै ए सै, और तू के अपणे गैल लेके जागी इननै? ले, ये गेर आऊं मैं तेरे, अरे ये काट दे, ले चटनी कूटांगे फिर, कुंडे में से स्वाद चटनी बणा के खुआवां फिर बेटी नै, सही टेम पै आगी रोटियां तू। ठीक सै बाबू, बणा दिए। बेबे, कित जाओगी तू? अरे कुत्ते। बैठ ले, सतनाली जाऊंगा मैं। 2 रुपये दे दिए भाड़े के। तन्नै बेबे क्यूकर कही मेरे तै? ओ, मार, मार, मार। और तेरी आरती तारूंगी। तेरा बेरा कोन्या, तेरी क्या लागू हूँ? मार। एसी गाड़ी है मेरी, आगे बैठ, बैठ, बैठ। बैठ तो ले। जग तक घर का नो ले, राम प्रसन्न लाग रहा है। पीप। ओए! क्या लगा से मन्नै? गेहूं कोई, गेहूं कोई। बे, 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 बे। अरे सुणती कोन्या के? हाय, देख लत्ते क्यूकर ब्रांड माटी कर रहा है लत्ते की। अरे उल्टा कुर्ता पहन के किसनै कही थी तेरे तै? नहीं, नहीं है देश में ही। या ही नहीं सै, और के साथ दो लत्ते। नहीं है, माँ, माँ, माँ ने। माँ दवाए थे? कल तेरे भाई नै दवाए हो। भाई, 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 भाई। कर, कर, ले चल। ओए! ओए, पागल! नहीं पी है, नहीं। और तुम? नहीं, नहीं पी। कत्ती पागल है, कत्ती दिमाग खराब हो गया यो। ओए! चल घर के चल, कोना मारती तेरे। ओए, जाऊं। चल, कोना मारती, चल। माँ, यूं मैं। तेरा ब्याह करवाणा है? हाँ। हाँ। बहू, बहू। हाँ, बहू आवेगी। मैं। हाँ, तेरे। की है? मेरी बेबे है, छोटी। की बेबे? हाँ। की है? घर में है। हाँ। छे, छे, छे। चल, चप्पल पहर ढंग से। इन्ने पहर ले। सीधी पहर ले, नजर भाई इन चप्पलां ने। पहर ले। हाँ। पहर इन्ने। चल इब। कैसा? मारी पेड्डी बिठा ले। चलो। और मार दी, चाले। मन्नै नू बता, भाई नै ब्याह पाछै तन्नै कोई सुख देख्या है के? वो तो तन्नै दिखणे लाग रह्या बेटी। वो ए काम मेरा पहले था, बल्कि ना बद हो रहा है, बल्कि ना कैं सो रही है ढूंढ में, के सुख है मन्नै। माँ, अमित नाट्या करता कि इब्बे मेरा ब्याह ना करै, पर जब तो तू और बाबू भी मान्ने कोनी ना भाई, रिश्ता आवै है, इब ले ल्यांगे तो ले ल्यांगे, वा बात, वा बात। इब उस छोरे का बीच में मरण आ रहा है। माँ की मेर ले तो मर गया, बहू की ले तो मर गया। हाँ, तो ब्याहणा तो था ये, और के न्यू फिरे जर है, हैं? फिर न्यू तो कोनी बेरा था, या इसी के लिकड़ आवेगी, नर भाग है। देख माँ, वो तो किस्से के मैं बड़की कोनी लिकड़ रहा, किस्से का कोनी बेरा पाटै। अपणे तो एक अमित ए सही था, कुलदीप का तो दिमाग तन्नै बेरा है किसा है, इसके भी बहू ढंग की आ जाए नै, तो आगे तेरा बुढ़ापा सुधर जावे। अर भाई मन्नै भी नू आस हो जावे कि हाँ, मेरे माँ बाप नै कोई दुख कोना। ना बेटी, अमित ब्याह के गलती कर ली, कुलदीप नै कोनी ब्याहूं, किमे तो सै यो भोळा, अर कोई और आएगी ना, हैं, इसनै तो मार ए देगी। या तो सही माँ, एक बात कहूँ, देख जो होणा था वो तो हो गया, या तो किमे इब सुधरनी नै, या बोलै नै, जब तू मत बोल्या कर, चुप हो जाया कर। कितने काण ना बोलूं मंजीता, हैं? वा तन्नै बुरा भला कहवै, तेरे बाबू नै कहवै, वा किसे नै कोनी बख्शदी बे, मेरे पे कोनी सुणी जांदी, बतेरे दिन सुणी, बोलणा पड़ै है। माँ, अपणा घर बसाण खातर चुप रहणा पड़्या करै। जै तड़कै पुराती पाट आगी अर किमे ऊंच नीच होगी, तो बापू की पगड़ी का दाग लाग जावैगा। कोई गाम में बोलण कोनी देवैगा कि तू भी के बोलै है, थारे पे तो थारी बहू भी ना राखी गई। आए मंजीता, तन्नै इसा लागै है, या आड़े तै बिक जाएगी? या तो न्यू सोचै, ये बिक जाए, मैं एकली रहूं, इसके विचार मैं जाणूं, ये कद सी तो बुड्ढा बुड्ढी मरै, कद सी तन्नै ब्याह के भेजै, फेर इस बावळे नै मार दूंगी मैं। इसके विचार ये हैं, मैं जाणूं बेटी इसनै, जिसी सै या, या बाहर की भी काली, या भीतर की भी काली। तू इसी सोच मत राख्या कर किसे के बारे में। बेटी, किसे के बारे में? अपणे घर में या अपणे गेल किसा बर्ताव करै, हैं? माँ नू कह करै, किसे का अच्छा नहीं कर सकते ना आपां, तो उसका बुरा भी ना करना चाहिए। तो तू किसी मत सोचै, आखिर में तेरे बेटे की बहू सै वा। बेटी, बहू है, ब्याह के ल्याई थी, आच्छी बतेरी लागै है, पर करूं के, गुण नी उसनै बोलण का लखण नी, मन्नै सीधी बुढ़ली कह के बोलै, कितनी काण बर्दाश्त करूंगी। देख, मेरा बाबू सारी बर कह्या करै, एक चुप सौ अनार आवै। तड़कै तेरी बेटी तो ब्याही थ्याई जागी, अपणे सासरै चली जावैगी, काम तो तेरै बहू ए आणी है। ले, बहू आणी है, फिर मैं कद को मेरे पड़ोसी काम आवेंगे, या तो या आएगी। इसनै कोनी इतना सोच राख्या भाई, बूढ़ा बूढ़ी देख, इब भी कमावै हैं, हैं? ये थारे खातर कमावै हैं, अक हम तन्नै देवांगे सारा धन, है कि कुलदीप का नाम करावांगे तो गोला है, हैं? तू तेरे घरां बिक जाएगी, उसनै ब्याह कोनी, सब किमे इसे का है बेटी, या कोनी सोचदी। सब किमे इसका है, तो तू सोच ले, पड़ोसियां तै तमाशे दिखाण में किमे कोनी धरया। सासू बहू लड़ो हो, गाम तमाशा देखै है, नू बात लेवै है कि हाँ, आज भी बांगड़ बाज रहा है, लक्की का आज भी बांगड़ बाज रहा है। तो जरूरी है कि ये बात कहवाणी? वा बोलै जब तू चुप हो जाया कर, मत बोलण दे के बोलै वा। तेरा कहण का मतलब के है? आज तो वा बोलै बोलै है, जब उल्टी ना बोलूंगी ना, तो चुटली पकड़ के तेरी भी अर मेरी भी घुमाए देगी। वा थोड़ी सी डरै मेरे तै सै। माँ नू कह्या करै, आदमी वो है, थोड़ी कही घणी समझ जा। तू है ना उसनै दाब के राखेगी ना, तो ठीक सै, तू उसनै फालतू बोल के सिर पे मत बिठावै। बराबर की लड़ेगी तो तेरे सिर पे बैठ जाएगी, तेरी चोटी पाड़ेगी वा। ए, मैं कोई नी बराबर की लड़ती, मैं तो उसकी 100 बातां का एक ए जवाब दे दिया करूँ। अब के जाए फिर फालतू, इतना दिमाग तो मेरे में भी है बेटी, मैं के बावली सूं, हैं? अर तन्नै कोई बुरा भला कहवै, बे तेरी काकी और कहा करदी, मैं तो उन्नै सुणा दिया करदी, इसकी तो मैं ओटूं ए कोनी। क्यों ओटूं? के कमी है, के गलती करै है? एक पढ़ै तो है, न्यू ए तो सोच रहा कि पढ़ के कुछ बनना है, अर या जळै है। माँ, सबकी अपनी सोच हो है, अर मैं तो भगवान का शुक्र मनाऊं कि मन्नै इतने खुले विचारां के माँ बाप मिले हैं, जो मन्नै पढ़ाण लिखाण लाग रहे हैं। ना कई कई तो ऐसे हुए हैं कि अपनी बेटी नै घर तै बाहर भी ना लिकड़न देवे। ना बे, हमने तो दुनियादारी देखी है, अपना आपा सही होना चाहिए, हैं? अर माँ बाप के कहे में चालेगी नी, बेटा हो चाहे बेटी, कदे भी मार कोनी खावे, ना कदे खोट में आवे, हैं? सही कहने लग। पर या है, या तो मन्नै जमा नांगे घरां की, जमा गलत घरां की। इसनै न्यू ही कोनी बोलण का बेरा कि जण पढ़ रही है, अनपढ़ तो या भी कोनी। हाँ, नू कोनी कह्या करै, नू कह्या करै, बेटी ब्याह पाछै अपणे माँ बाप तै गाल खवावै है, अर वा जानबूझ के खवाण लाग रही है, अर तू देण लाग रही है। तन्नै के लागै है, कोई माँ बाप इसा है जो अपणी बेटी नै बुरी शिक्षा देवैगा, बुरे लक्षण सिखावैगा? नू कहवेगा तू तेरे सासू ससुरा नू बोलिए, कोई ना कहवे माँ, खुद की समझ होवे है। खुद की समझ हो, या फोन पे आपकी माँ गेल्या बतलावे, या बड़ी माँ माँ कह के, मम्मी जी, मम्मी जी कह के बतला, जब न्यूए या मन्ने कह दे, आए, मन्ने के या माड़ी लागे है? तो तू मैं इसने बहू बहू कहंदी कोनी थकदी। ये बात आराम से समझा दिया कर, बहू नहीं बेटी कहा कर, मेरे सिर में हाथ मार दे। हाथ मार दे, तेरा और दिमाग ला के रखा है, हैं? तू ना बोल्या कर, जो कहना सुनना है ना, मैं आपे कह दूंगी, ठीक सै? मैं तो ये तो आड़े थे, बेरा ना कड़े गए। क्या हो गया? अरे किम्मे ना, मैं टोहूं था। जो तू टोहवे सै ना, वो किम्मे सै ए कोनी। के मतलब? के करेगा? अरे पीसे टोहूं था, के करेगा, के मतलब? हाँ, तो फिर किम्मे काम भी होगा उन पीसा का? अरे वो मंजीता की फीस भरनी थी, और वो सरसम आले आए कोनी है, वो बनिया म्हाका निकलण लाग रहा है। जब बे तो, मैं तो अपने खाते में जमा करवा आई, मन्ने बेरा था, सारे रुपये बड़े जाके पूज देगा फीस में, आनी ना जानी ना किम्मे। चाला पाड़ दिया भाई, खाते में जमा जो करने जरूरी थे, घर ना खर्चा भी देख लिया करे। फिर खर्चा सही चल रहा है, खर्चे में क्या हो रहा है? ये छोरी की फीस कड़े तै भरांगे, जब उसके पेपर रुक गए तो? रुकण दे, तेरे क्या दिक्कत हो रही है, नू बता दे। और किसने होगी दिक्कत है? घर में किसका हुआ, म्हारे तो है। तो थारा है ना, तो तेरी पढ़ ली, और छोरी का इतना पढ़ना बढ़िया ना होता। ठीक सै, मेरे बाबू ने 10 पढ़ा दी थी, और ब्याह दी, अर इब के करूं, टिक्कड़ ए पाथूं सूं थारे, और किम्मे काम कोन्या मन्ने। अरे इतने पीसे ला दिए, ये पेपर सर पै आ रहे हैं, मतलब बीच में छुटवा दे उसकी पढ़ाई। छुटवा दे, के लागे है? के करेगी, के बनेगी वा? अरे किते सुथरा घर देख के उसका ब्याह कराया जाएगा, ठीक सै? और ऐसे सुथरा ब्याह, मैं नू कहूँ हूँ। हाँ। इब आगे जो तनख्वाह आवेगी ना, वा भी मेरे हाथ पे होवेगी, ठीक सै? अरे तेरा हाथ में है, इब तो करवाया ही जमा। हाँ तो अगली बार भी यार सारी बार बैठ के देने हैं रुपये। और अपनी माँ ने वैसे कह दी, न्यारी रोटी पो ले, मेरे बस की ना है इतना काम करना, छक ली मत हो। अच्छा, ये वो बूढ़ा बूढ़ी बुढ़ापा में अलग पोंगे के? के बूढ़ा बूढ़ी के बिगड़ रहा, ठीक ठाक सै, अच्छे खावैं सैं दबड़ दबड़, और खूब काम करे हैं, बढ़िया तो है। तन्ने नू ब्याह के ल्याया था, अक भाई तू बाप बुढ़ापा में इनका जोत मारिए। ठीक सै तै, मन्ने हो तू न्यारा, मैं अपने घरां चली जाऊंगी। तू राजी ने? अच्छा, घरां जाई काम चल जाएगा तेरा? के काम क्यों ना चलेगा? सारे गुण मेरे भीतर गिरवाऊंगी। अरे ओ, हाथ जुड़वा ले, तू कहेगी तो न्यारा हो जाऊंगा मैं तो, ठीक सै, ये भीतर भातर वाले कामां छोड़ दे। हाँ, तो बस है, न्यारा हो ले, और सारी तनख्वाह मेरे हाथ में होनी चाहिए, एक रुपया ना देण दूं, नू मत सोचिए, अगर न्यारा हो गया और काम चाल गया, रुपया इनके के अंदर आता रहूंगा, एक रुपया नहीं देण दूंगी इनने। अरे मैं तो खुद तेरा हाथ में हूँ, मैं तो मुट्ठी में बांध रखा हूँ ना, क्या एक रकम करम का कोन छोड़ा। ना, जब मुट्ठी में बांध रखा था, तू इब रुपये टोहवै था, तो मेरे तै ये बता सका था ना कि उसकी फीस भरनी है। तन्ने एक बार भी मेरे तै बूझी, एक रुपये का भेद नहीं पकड़ा था तू मेरे तै, कित के देवे है, कित के खर्चा करे है। अरे मैं के गोज में लिए घूमे जाऊं, आड़े धरे थे तेरे आगे, और तेरे पे धरवाए थे। हाँ, मेरे पे धरवाए तो इब काढ दिया, मेरे तै बूझा था, अगर रुपये काढूं हूँ, वो तो मैं रसोई का काम निपटा दूं रे ना, ही पका के। हाँ। खटर खटर कर रहा है यो। तू के चाहवै है, इब मूतण भी तेरे को बूझ के जाऊं मैं? मूतण बूझ के जाण की जरूरत ना है, पीसा का हिसाब देखता रह, ठीक सै? और इनके आगे पाछा हांडण की कोई जरूरत ना है, बतेरे दिन हांड लिए, ठीक सै? कोई इज्जत ना करता तेरी लुगाई की, ठीक सै? नू देख ले। चल ठीक सै, घणी भड़क जाने की जरूरत कोनी, और अपना काम कर ले। हाँ, कर लूंगी काम। काम का क्या है? और न्यारी रसोई टेकनी सै, चार गट्टा गवा। और अपनी माँ ने कह, न्यारी रोटी पो ले, हम ना पोवां थारी रोटी राटी। यो काम तो तेरे बस का है, तू ये कह दिए, मैं तो तेरी हाँ हाँ कर लूंगा। क्यूकर हाँ हाँ कर लेगा? तू कहेगा जाके अपनी माँ ने, अक माँ तू अपनी रोटी अपने आप खा लिए, म्हारा थारे तै कोई वास्ता नहीं सै, ना वे रुपये मांगोगे एक भी। अरे खुद की तो इज्जत तरवाए रखी, मेरी भी क्यों तरवाओ यार? कैसे तू? अच्छा, दोनों हाथ में लाडू लेना चाहवे सै, इंगन तो मेरे गैल भी अच्छा बनेगा घर बने भी, और फिर रुपये दिए जागा उन्हें, रुपये तो एक भी ना देण दूं, इतनी तो चाली पक्की सूं मैं, ठीक? तो ना कह के देखिए, तो मैं बताऊंगी। इस लुगाई ने तो भाई छाती में घा कर दिया मेरे, बड़ा कित जाऊं मैं भी। झड़का में ये भी जमा हो रही है। गोसे भी आगन से अलग किए कोन दे। बाबू, हाँ भाई। के करण लाग रहा है? अरे के करूँ था, एक आग धरूँ था, आग हुई है ना है। बाबू, आग ना हुई है तो पाछे टेक लिए, मन्ने तेरे तै दो बात करनी थी। मेरे तै दो बात करनी थी? हाँ। बोल भाई, के कह था ले, आग तो पाछे धर लूंगा, तू बता दे। मैं नू कहूँ था बाबू, एक बार उस तानिया ने न्यारा ही पटक के देख ले। के बेरा बात बण जा, इस घर की कलेश मिट जा। हाँ भाई, तानिया न्यारी नै न्यारी ए है। अर हम कित अड़चन दे रहे हैं भाई? उसका जी करै तो रोटी पोवै है, ना ध्यान तेरी माँ पोवै है, जब खावां हां, हैं? बाबू। धंधा हम करने लाग रहे हैं, अरे घर का काम भी कोनी होंदा के उसतै? बाबू, कोनी होंदा काम उसतै। अर वा तो तन्नै बेरा है, नचू नचू करी जा सब दिन, कोई सी दिख जा, उससे तो फहम रहे है। अर इब करूँ तो करूँ के, जब उसकै शांति पड़ जा तो। समझ गया भाई मैं, ठीक है, कोई बात कोनी भाई, जब न्यारा होणा चाहो ना, अर न्यारा होकर बसा ले, तो न्यारे हो जाओ भाई, हमनै तो कोई आंट नहीं, हैं? बाबू देख, मैं कहंदा अच्छा तो कोनी लागदा, पर करूँ भी के? भाई, मैं समझूं तेरी मजबूरी नै, जै इन्नै पड़ै तो कुआ अर इन्नै पड़ै तो झेरा, हैं? कोई फायदा कोनी बेटा, तेरा घर बसै ना, उस तरह हम तो खुश सां। माँ। हाँ। आ गई। आ गई मैं। ए न्यू कहै है, ऊं तानिया नै न्यारी कर दे, न्यारा होए। न्यारी कर दे? न्यारी है, क्यां में काम करके टूट रही है? हैं? आगे लोगां नै तमाशा दिखाणा जरूरी है? राड़ तै बाड़ भली होया करै, जब बाड़ करे तो राड़ मिटै है, तो कर ले ना फिर। तो फिर कर लेगी बाड़, उसे के कहण में चालै है सारा, आज इसनै कह दिया के, हैं? हो जा भाई न्यारा, कहण की के बात थी? ए माँ, नाम नाम के न्यारे हों हां, बस रोटी रोटी तो अलग पोणी है, अर मैं नीचे नीचे पीसे दी जाऊंगा, सारा लाऊंगा ना पूरा। ये दोगली बात ना करै भाई, हैं? हमनै नीचे नीचे सारा लुआण की कोई जरूरत कोनी, ठीक सै? ओ भाई, हैं? बात सारे की कोना, अर तू भी समझण की कोशिश कर। एक बात बताऊं, यो छोरा आ रहा लाठी बीच बिचाळै, अपणी ना कहै तो मर गया, अपणी सुण ले तो, अर उसकी सुण ले बल्लो की तो मर गया। कित जाए बेचारा? क्यों इस छोरे की जान घेरी में घालण लाग रही है? उसनै सरुए तो सिर पर धरी, सरुए तो धमकांदा समझांदा, या मेरी माँ है, यो मेरा बाप है, ना कुछ नहीं। एक बात बताऊं, कोई भी बाळक न्यू ना कहंदा बाळकां नै, अक तू मेरे माँ बाबू के स्यामी बोलिए। सब छोरे न्यू चाहवैं हैं, म्हारी बहू भी म्हारे माँ बापां की इज्जत करै। पर जब आगली ना करके राजी हूँ, मजबूरी में उननै भी उनकै गैल होणा पड़ै है। माँ, तन्नै के लागै है अक मन्नै कदे समझाई ए कोनी, हैं? या ना आई थी, उस तै पहलां भी तो थारा ध्यान राख्या करता, अब तक। हाँ, फिर राख्या करता, जद कद को हूँ बिगड़्योड़ा। अब मोटे दिमाग की, न्यू देख ले, एक तो वो ना बरगा सा है, अरे यो इसका तो ढूंढ सुख तै बस जागा। अरे बेटा देख, बसाण के मारे दिहाड़े भर रहे थे। बस तै भाई, इस छोरी नै ब्याह द्यां, फिर हमनै भी कोई आंट ना, सारा सौदा तमनै ही सौंप द्यांगे। छोरी आळा ए तो रोळा सै, छोरी नै तो देख कर रोवै है, जब इसनै ब्याह में भी एक खर्चा लागा, न्यारी बैठ जाऊं, किमे दियो, किमे ना दियो, बुराई बुड्ढे घर बुड्ढी के सिर आवेगी। ए माँ, बेरा है के है, मैं भी न्यूए करण लाग रहा हूँ। अक बेबे के पेपर हो ले हैं अर इसका रिश्ता करके ब्याह देंगे किते। ओ भाई। मैं पहलां ही पुआड़े पर रही। देख, पेपर होंगे, वा छोरी नौकरी लागणा चाहवै है, नौकरी लाग जाएगी ना, जिद्दे ब्याहवांगे। पर भाई बात चाहे 6 महीना में लाग जाओ और चाहे 12 महीना में लाग जाओ, ठीक सै, गादड़ की तावळ तै बेर नहीं पकेगा। फिर? बाकी छोरी नै ब्याहण का जुगाड़ हम कर भी रहे हैं और कर लेंगे भाई। फिर ब्याह तो सुथरा जब लागेगा, जब सारे सीर में होवांगे, रिश्तेदारी भी आओगी, भाईचारा भी आओगा, के कहेंगे? अरे वो टाइम ताईं हो जाएगी, अक्कल आ जाएगी उसकै। डट जा, तेरे तै 20 बार समझा ली, मान लिया कर, इस खोपड़े नै ठंडा राख लिया कर। अरे न्यारे होण नै कौण से मैं बाहर जावां किते, रोटी रोटी अलग पोणी है। अरे माणस नै घर तै न्यारा कोनी होया करै, दिल तै न्यारा होया करै। दिल तै तम लिकड़े जाओगे माते। माँ, हाँ? मन्नै के थम भूंडे लागो हो? फिर तन्नै दल में तै काढणा जरूरी सै, हैं? जब इस अपने बेटे की मजबूरी नहीं समझ सकती तू। के मजबूरी है इसकी, हैं? आजकल तो जो सही माँ बाप के जामेड़े ना, वो तो न्यू कहेंगे लुगाई नै, मेरा माँ बाप नै कोनी छोड़ सकता, मैं तन्नै छोड़ दूंगा, मैं लुगाई बिना सार लूंगा, बिक जाए रो पड़्या। वो टेम दूसरा था तेरे ला, हैं? इब टेम दूसरा रहा है। इब जब बहू तै न्यू कह दी ना, आगै नै जाके खड़ी होगी ना, तो उड़ै सारे माँ बाप उड़ै भी बैठा दे हैं। मेरा आजकल आळा माँ बाप कै कोन जावै, थाने में जाओ, वा बात भी जाणू हूँ मैं। बस तै जब इस चीज तै डर ले, थाने में जाई खड़े हो गए बहू के खिलाफ है, तो क्या इज्जत रह जाएगी म्हारी? देख, हाथ जोड़ूं, अपने दिमाग नै ठंडा कर ले। अर यो छोरा सही कहै, ठीक सै भाई, कह दो बहू नै धर लेगी न्यारे। न्यारी है, हो जो न्यारे। मतना काम सुणा दिए, कदे उड़ै कलकम कलका हो जा। वा किमे ले नै, वो ले लेण दी उसनै, किमे छोड़ै नै, वो ठा के धर लिए। अच्छा, वा तो कह देगी, तम घेर में रहण लाग जाओ, रहण लाग जागा। कबड्डी घाल ले जा। हाँ? ए माँ, ना मानती। कुछ कोनी हो, मन्नै घणी समझाई थी, फिर वा कोर्ट कचहरी की धमकी देण लाग गई। ठीक सै भाई, तेरे मुंह कानी देखां हां मैं, हैं? मैं न्यू ए सोच के, नहीं मैं या बहू कर तो रही है गलत सारा, हमनै नीचा दिखाण की कोशिश कर रही है या। डट जा वकील साहब, भित्त्यां के भी कान हो सै, और कोई सुणेगा, सौ कोस चली जाएगी बात। ठीक सै भाई, कर ले जो ठीक है बाबू। जा भाई, धर ले। हैं, हम तो तेरी खुशी में खुश हाँ। तेरी माँ तै तो रुक्या नहीं जांदा, बीच में न्यू कह ली, चुप रहा कर, इस जबान का ताला ला ले, सहज बोल लिया कर, तेरा तो ऊं ही यो स्पीकर इतना तेज लगा दिया भगवान ने। रहते रहते देख ले, इसे बात की कसर रह रही थी के? हैं? अरे लोग मरद्यां नै कोनी छोड़ते, अपना माँ बाप नै भी न्यारा करवाण लाग रही है। हैं? तन्ने लागी होगी सही बात, मेरे तो हजम कोनी हुई। अपने बालकां का घर बसता हो ना, तो इसमें भी सब्र करना पड़या करे, समझ गई? ठीक है, कर लिया मैंने तो सब्र। कर लिया। देख दी तात को ना, किसे ढाल राड़ तो मिटा है। कुलदीप है बेटा, मैं दुआ के ल्याऊं बेबे के पेपर है, अर तू है ना अपने नोहरे में भैंसां की रुखाली करिए, कित मत जाइए, कदे और डांगर पड़ जा, तुड़वा दे डांगर। बाबू, जै यो खंडवा नया बांध लेवे तो के हो जावे? तन्ने बेरा है, शहर में चालांगे। ये फिर शहर में के इस खंडवा में काट देंगे तेरे बाबू ने, शहर में ना बड़न देंगे के? और तावला कर ले तू। तावला है मैं तो, तू झोला झाला ले आई, बाबू ने तावल करवा रही है, आप अपना झोला ले आइए कोना। बाबू, मेरी माँ लेके आण लाग रही है। तेरी माँ का तो ल्यावणे ऐसे। 1 घंटे पहले जा तेरी माँ लिकड़ के आ जा तो बता दिए। भाई, अपना ध्यान रखिए और टाइम पे रोटी खा लिए। अरे बेटा, गाल में मत ना अड़िए। कोई ट्रैक्टर वाला देख, वो सत्तू का छोरा बादे बादे बचा परसों, ट्रैक्टर की फेट में आ गया था। और मुंह में तै गूठे ने काढ ले, गंदी बात हो है। ए, बैठा रहण दे, तू इसमें मत वो कर, ले। ये छोरी रोटी राटी भी घाल ली के? सारा घाल राख्या, सारे इस नाम के कागज घाल राखे, या उड़े तक गया नहीं थी, बोली जाएगी। ठीक सै। और मैं न्यू कहूं बेटी तने देखी। तेरा आखिरी और पहला पेपर है, तैयारी तेरी क्यां की है, ठीक सै? कदे तू 1 नंबर तै रह जे है, कदे तू 2 तै रह जे है, कदे 5 तै, बहुत पेपर दे लिए तन्ने। एक बात बताऊं तने, बालक का मन नहीं तोड़्या करे। खेलणी आ ना, हार जीत उसकी निश्चित हो है, कदे जीत जा, कदे हार जा। तो फिर कितने क दिन है? हाँ, छोरी पेपर देती देती देखिए, ब्याह जोगी होगी, हाँ? हाँ, ये चीज मन्ने खुद ने भी महसूस होवे है कि मैं 1-2 नंबर तै रहूं, मेरा भी घणा ही जी दुखी पावे है। पर माँ, इब की बार मन्ने इसी तैयारी कर राखी है कि मेरी किताब में एक भी क्वेश्चन इसा ना है जो मेरा याद ना हो। तू चिंता ना करे, इब की बार तेरी बेटी के 100 में तै 100 नंबर आओगे। बेटी, मैं भी चाहूं न्यू ए तू लाग जा, हैं? अर नी भी लागेगी ना, तो भी बेटी, ये देख पेपर, कोई सुथरा छोरा देख के, अच्छा सा परिवार, हैं? आराम तै तेरे फेरे फेरता। माँ, तू पहला ही न्यू बोलण लाग रही है, नहीं भी लागेगी। के बात, तेरी बेटी की उम्मीद तोड़े है के? उम्मीद कोनी बेटी, हैं? और के कहूं, सरकार अपने घर की तो कोनी। मंजीता, क्यों तू तेरी माँ की बात मन पर ले रही बेटी? तने बेरा है, पटोड़ा में तो गोसे लगना है, वो है वो तेरी माँ का सै, इसमें तो गोसे लगणेंगे। मेरी तो बात तेरे बाबू ने कदे नहीं अच्छी लगी, हैं? एक बात बता, बालक पेपर देण जा, उसका मन बढ़ाया करे, तोड़्या नहीं करे। कोई ना लाडो, चिंता ना करो। आए गेड़े बढ़ाया करती, मैं इब काले कही है ये बात। आए गेड़े न्यू कहा करती, न्यू सोचा करती, मेरी बेटी इब काल तो लाग जाओगी, इब काल तो लाग जाओगी, कदे किमे हो जे, कदे किमे हो तो इब भी क्यों कहण लाग रही है? इब के तेरा इसा पहाड़ टूट के पड़ गया? माँ, भगवान की मर्जी के आगे किसे का जोर ना चलता। के बेरा, गैल ने मेरी किस्मत में यो हो, ना तो एक आध नंबर तै रहण। ये बालक धोरे तू पूछ के देख, जब उसकी मेहनत ना सफल होवे है ना, जब उस पे के बीते है। एक बात है, गैलड़ी पर तो छोरी का पूरे 90% नंबर आ रहे थे। जब वह लिस्ट 95% आवा के ला देंगे, तो बालक क्या करेंगे? कितने पढ़ेंगे बालक? मेरी काला 100 ले लेगी तो वो तो 102 पर ला देंगे। 102 पर नहीं ला नहीं जीती ला सकती। क्या को नहीं आकर की की करते हैं तो, हैं? मैं भी चाहूं न्यू मेरी बेटी लाग जा, लोगां का मुंह बंद हो जा, लोगां का के घर आल्या का ही हो जा। टट जा। हाँ? घर आला का दुखी होगा तो तू ये जबान बोलण लाग रही है। और क्या करूं तो? हाँ? कोई ना लाडो। अरे सिर फूट जा। अरे क्यों मारण लाग रहा है? इस अड़े ध्यान रख इसका, ठीक सै? रोटी तो इसने खा ली। चल भीतर सो जा। तू बाहर जाओगा नहीं। अरे डांगरा चल, उड़ै। यो डांगरा ही रुखाली करेगा। हाँ। और बाहर कोन जाऊड़ा, वो गेट बाहर तै बंद कर दिए ना उड़ै। हाँ। बाय। आ जाए मंजीता, मोटर और लिकड़ जाएगी। हाँ, चीज लाऊंगी मैं तेरी खातर। तो ध्यान रख, तेरा बाबू तो ऐसा है ना, ठीक सै? ठीक सै। हाँ। और फोन फान कर लियो, ठीक। जवाब दे। आजा रख दे। आजा बेटा, आजा। ये बचा ला, मैं भी संभाल के आऊं डांगरा। चल बैठ। बेटा, हाँ? वो मंजीता इतनी स्याणी, छोरा तेरा मुझे दिमाग दे देता तो राम है। मेरी माटी कोनी फूटे, चल। डट, डट, डट। कड़े जा है? आए, तानिया, इब तो न्यारे भी हो गए, के इस कमरे में भी जाणा छोड़ द्यूं? कमरे में जाण की ना कहंदी मैं। आड़े तो आवे है ना, आड़े पोछा मारणा भी होया करे कदे। हाँ, तो फिर तू मार दे पोछा, मैं के तन्ने हटाऊं हूँ। तू भी मारया कर पोछा। ठीक सै, हांडो थम भी सो इस आंगण में। मैं न्यू कहूँ तानिया, एक घर में रह के इतनी बहसबाजी नहीं करया करदे, फिर भी तेरे तै बड्डी हूँ मैं। फिर बड्डी सै तो खागी मन्ने। ले, खाण की बात करूँ मैं, काम की बात सै। फिर काम की बात हो तो कर ले ने। और ये इतना संगार करी रहो, इसके खातर तन्ने टाइम सै, हैं? पोछा तू मार नहीं सकती? आए, पहली तो तन्ने म्हारे टूक बह रहे थे, इब अपणे आप पोके खाण लागे, तो इब तन्ने म्हारे ओढ़ण पहरण ते दिक्कत होगी। तेरे ओढ़ण पहरण ते दिक्कत कोन्या मन्ने, जिसा तू इस मुंह पर पोछा मारे है ना, इसा इस फर्श पे भी पोछा मार लिया करे, पे पां टेक के लिकड़े है तू। ए, वा छोरी कुंवारी है ना, इतने चाहे पोछा मरवा ले, चाहे खेत का करवा ले, चाहे किम्मे करवा ले। आज वा पेपर देण जा रही है, चाहे वा फेल हो, चाहे वा पास हो, हैं, फिर उसके पीले हाथ करके हम तो ब्याह के भेज द्यांगे। मन्ने तो लागता नहीं तू तेरी छोरी ने ब्याहवेगी, मन्ने तो नू लागे सै थम आड़े कुआर कोटड़ा उसका चिणवा के मानोगे। हाय, के बोलण लाग रही है? क्यों कुआर कोटड़ा चिणवावांगे, हैं? म्हारे के कोनी? छोरी तो राजा की भी कोनी खटाई, म्हारी तो औकात के है, ब्याह के भेजांगे। तू रह लेंदी तेरे बाप कै। मैं क्यों रह लेंदी? मेरे बाप ने इसे संस्कार ना दिए मेरे ते, ठीक है? तेरे की ढाला, अगर मेरी माँ मेरी भाभी आगे काम ना करे, ठीक? पोछा लगाए में तो न्यूए हांडे जा, डट डट करती संगर के। तन्ने है ना, ए बे, ये जोड़े हाथ, ये छोरी ने ब्याह के भेज के, तो हम तो अड़े रहंदे कोनी, हम तो घेर में रहण लाग जाएंगे। सारा ढूंढ में तू एकली रही। ओहो, निहाल हो जांगी भाई, मैं तो कती ए, सही में। हाँ। मैं तो आड़े भी ना सुहावे थम। हाँ, एकली रह के राजी, एकली रही, इतना कोई कोनी दिखे, ना तो छोरी आवेगी अर ना बूढ़ा बूढ़ी दिखे। हाँ, तो सही है, मैं तो रहणा भी एकली ए चाहूँ सूं, ठीक सै। चाहूँ सूं, हैं? और क्या कर सका तू, कुणबा में रहण वाली कोनी, तेरे लक्षण ऐसे हैं। हाँ, मेरे लक्षण ऐसे हैं, लिकड़ क्यों ना जाती? मेरे सर पर बैठी है, हाँ? लेके। एक घर के तो दो घर करवा दिए, तन्ने न्यारी होंदियां नहीं शर्म आई। भाई, तेरा देवर तो बोला है, नणद ने ब्याह के भेज देंगे, तू न्यारी किस तरह है? पर ना, लुगाई के समझ में नहीं आंदी। कोनी आंदी मेरे, तेरे आवे ना, हमरा कर ले काम। ए माँ। वो खा ले अपनी। ए, तेरे तो कौन झूले, ये तो जोड़े हाथ है, कर रहे हैं हम तुम्हारा। अरे सेठी, इन्ने कित जा, म्हारे जा रहा के? हाँ। अच्छा। मंजीता तो इबकै फेल रहगी। मंजीता इबकै फेल रहगी? हाँ, पेपर में पास कोनी होई वा। रिजल्ट आ लिया के उनका? हाँ। अच्छा, तो तन्ने के बेरा? इब्बे इब देखे थी वा। अच्छा। फेल है वा। फेल सै? ना रे, इसा थोड़ी हो सकै फेल हो। एक आधे नंबर ते रहगी, छोरी बड़ी हुशियार है म्हारी। चल, मैं बूझूं। फेल तो नहीं होणी थी छोरी। मंजीता, खाट पे सो जा। बेबे, खाट, उठ। मंजू, उठ ले। क्या हो गया है? मंजीता? हाँ, ए मंजीता, बैठी, बैठी। ए, बैठी हो? क्या हो गया? मंजीता? क्या हो गया? तू न्यू देखिए, क्या हो गया? कौन बोल ये तानिया रे? एक बार डॉक्टर को फोन करे। क्या हो गया? मुंह में के? हाँ? तेरा कोनी, के खाया इसने? क्या खाया तू बोला था? मंजीता। क्या हो गया? ए बेटी, एक बार डॉक्टर तेरा फोन मिला रे। क्या हो गया? फोन मिला रे। अरे, अरे, तू कित था? के किया बेबे? मंजिता, भाई, खड़ी हो। अमित, तू आ गया बेटा, एक बार डॉक्टर तेरा फोन मिला रे बेटा। लाडो, एक बार बैठी हो, चेत कर, पाणी का गिलास ले आ ले। डॉक्टर तेरा फोन आ गया है। डॉक्टर आने लग गया। बाबू, अमित, डॉक्टर लेट कर दे, लेके चल। खड़ी कर। मंजीता। बाबू, पानी। बाबू। मंजीता। मंजीता, बेटी, पानी पी ले, पानी पी ले। क्या? क्या हो गया रे? अरे, क्या हो गया? मंजीता। अमित, बताओ भी का, क्या हो गया? मंजीता। बच्चा बावली। ओ भाई, बहू ने किम्मे मत राखे, बहू ने किम्मे रही के। अरे, बहू का कोई कसूर कोन्या, आज इसका रिजल्ट आया ना, अर या पेपर में फेल रहेगी। सारा कसूर इसका। इसने कोनी छोड़ दिया। कोन्या, कसूर सै या पेपर में रहेगी उस नंबर का। अर मेरे तो वो छोरा बतावै था, तेरा काका वाला सेठ, न्यू बोल्या ताऊ, थारी मंजीता इबकै फेल रहेगी। इब कोन्या बोलै बेटा या, इब अपनी तो बहुत दूर जा रही। अब बावली। नौकरी सब किमे थी। हाँ, तेरे तो इतनी आस लगाए बैठे थे। तेरे तो किसने कही थी, अक तू फेल हो जाएगी तो तेरे को के मैं कहेगा? बेटी, एक बार तो बोले। जीतण खातर बेटी बार बार प्रयास करणा पड़्या करै इंसान नै, अर तू इतनी तावली हार मानगी। मंजीता।